गा रामे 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 गा रामे भाई। अगा रामे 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 गा रामे भाई। रागी भैया, हाँ जी। ए कथा ला वैशंपायन मुनि हा राजा जनमेजय ला सुनावत हे। वाह भाई। दुनिया के सब लोग ला राम कथा सुने के शौक लगथे। हाँ जी। कोनो ला भगवत कथा सुने के शौक लागथे। हाँ। कोनो ला भगवान शंकर के शिव पुराण सुने के शौक लागथे। वाह भाई। लेकिन अपने पुरखा के कथा सुने के शौक कोनो नहीं करे। नहीं करे पर भाई। राजा जनमेजय अपन पुरखा के कथा सुन के शौक करत हे। हाँ जी। अब अपने पुरखा के कथा सुन करके भव सागर ले भी तरत हे। वाह भाई। एला ध्यान लगा के सुन लव गा एक भाई। एला ध्यान लगा के सुन लव गा एक भाई। एला ध्यान लगा के सुन लव गा, एक भाई। राजा ध्यान लगा के सुन लव गा, एक भाई। तो जेन कथा ला मैं तोला सुनाए बर जात हूँ राजा, हाँ जी। एकर लिए ध्यान लगाना जरूरी हे। जरूरी हे भाई। अरे कहूँ तन हा ए मेर हे, मन हा कोनो खेत के पाही म गे हे। नहीं बने भाई। हैं? तो भाई वइसना कथा सुने से कोई लाभ होने वाला नहीं नहीं हे। तन ला मन ला जे लगाथे, हाँ जी। तभे सत्संग हा पूरा होथे। वाह भाई। ये बात हे वो समय के रागी। वाह भाई वाह। अरे जे समय 100 भाई कौरव मन के सताए पांडव, हाँ। 12 साल के बनवास और 1 साल के अज्ञातवास ला पूरा कर डरिन जी। जय हो। बैराट नगर म देखव, नौकर बन के बिचारा मन जिंदगी ल चलाए हे। हाँ जी। त सही म काकर ऊपर कतका बेरा का संकट, का विपत आही, तेला कोनो नहीं जान सके। नहीं जान सके भाई। संसारी क्या हृदय विचारी, का गिरही का जोग। हाँ जी। अवसर मारे जात हैं तो चेत बिराने लोग। लोग। बने बने बाते ला बताए मा भाई। बने बने भेदे ला बताए मा भैया। सुन लेवा एला गा मन लगा के गा। सुन लेवा एला गा मन लगा के गा। राजा विराट के घर 1 साल ला हाँ जी। पांडव मन मेहनत मजदूरी करके जीवन यापन करिस। वाह भाई। पर अतका कन हमला देबे महाराज कहिके नौकर बन के नहीं करे। नहीं करिस भाई। जतका लगिस, तन ल लगइस, मन ल लगइस। हाँ जी। राजा विराट के यहाँ सेवा करके पांडव मन अच्छा नाम कमाइस। वाह भाई वाह। राजा विराट ला आखिरी में पता चलिस, अरे जे मन ला मैं नौकर बना के 1 साल तक के मोर घर सेवा करे हे, हाँ। अउ एकर बदला म मैं पांडव मन ला का देवं भैया, जेकर से मैं इकर कर्ज से उऋण होवं। तो राजा विराट के सामने में कहीं समझ नहीं आवय। हाँ जी। खेती बारी ल दे दिहंव, त यहू अच्छा स्थिर नहीं हे, नहीं गा। रुपया पैसा सोना चांदी, अरे यहू अच्छा तो काम आवय नहीं। हाँ जी। जरूरत पड़े म यहू संग मा जावय नहीं। तेकर ले का दान करों भाई? का भाई? तो पांडव मन ला पूछिस, पांडव, हाँ जी। ऐसे कौन से चीज हे जेला मैं आप मन ला देवां, अउ साल भर के तुमन मोर यहाँ सेवा करे हो, तेकर से मैं उऋण हो जाऊं? हाँ जी। पांडव मन कथे, महाराज, अरे हमन तो नौकर चाकर बन के तोर घर जिंदगी ला बिताए हन। वाह भाई। पर तोला जो समझ में आवय, उही में हमला संतुष्टि हे महाराज। हाँ जी। पर आज आदमी मन के मन म कहाँ संतुष्टि हे? नहीं हे भाई। हम अतका कन करेन तो हमला अतका कन होना चाहिए। हाँ जी। यहाँ कुछ विद्वान मन के मत हे, तू कर्म किए जा, हे मानव, तुम्हें कर्म के लिए ही यह संसार मिला है। हाँ जी। तुम कर्म किए जाओ, फल की चिंता मत कर रे इंसान। ये है गीता का ज्ञान, ये है गीता का ज्ञान। तभो ले राजा विराट के मन ह नइ माढ़िस ना। हाँ जी। त आखिरी म सोच विचार के कथे, अगा बेटी ला दाने म देवत हवं भाई। मैं हा बेटी ला दाने म देवत हवं भाई। एके झन राजा विराट के पुत्री उत्तरा कुमारी रिहिसे। हाँ जी। ओला पांडव मन ला कन्यादान के रूप म दे दिस। वाह भाई। अगा एकर से शादी कर लो गा भाई। भैया एकर से शादी कर लो गा भाई। भैया एकर ले शादी करेगा भाई। भैया एकर ले शादी करेगा भाई। तो पांडव मन ला राजा विराट ह का करिस, अपन बेटी ल दान कर दिस। हाँ जी। त एको झन पांडव मन हवय एकर योग्य? काकर से शादी करबो एला भाई? त समझ से बाहर हे महाराज आपके दिए दान। हाँ जी। त अर्जुन हा शादी कर ले कहाय। अर्जुन कथे, क्षमा कर महाराज। हाँ जी। मैं तो एला बेटी बरोबर साल भर ले शिक्षा विद्या दान करे, पढ़ाए लिखाए हंव। हाँ। मोर पुत्री के समान हे। वाह भाई। एकर से मोर शादी नहीं हो सकय। हाँ जी। हाँ, अगर कहीं दान करी दे हस ना, तो मैं एला बहू के रूप म मोर बेटा अभिमन्यु के लिए मैं वरण कर लिहौं कहिस। हाँ जी। अब बने बात ला कहत हवे भैया। हाँ जी। बने बात ला कहत हवे भैया। हाँ जी। सबो के सुनता हमार गे भैया। हाँ जी। अरे सबो भाई सुनता ला मड़ाइस। हाँ। अउ आखिरी म अभिमन्यु के संग म उत्तरा कुमारी के शादी करिस गा। जय हो। पाय बर तो राजा विराट के बेटी ल बना लिस बहुरिया। हाँ जी। लेकिन बहू ल रखे बर एको ठन हवय घर कुरिया? नहीं है भाई। यहू ला तो देखे परखे लागथे। हाँ जी। पर राजा विराट ह जानत हे पांडव मन ला 13 साल बनवास निकले। हाँ जी। अब इकर पास कुछ नहीं है। मिले बर तो मिल गे बहुरिया, हाँ। लेकिन रहे बर नहीं अब घर कुरिया। हाँ जी। राजा विराट कथे, ओकर चिंता मत करा। हाँ भाई। अरे जतका दिन ले बन पड़े जी, अरे जब तक के दुर्योधन तुमला हिस्सा बांटा नहीं दे, हाँ। अउ तब तक के विराट नगर म रह करके सुंदर जीवन यापन करो। वाह भाई। एक बार बेटी दमांद ह रहि जही, समझ में आ जथे। हाँ भाई। नहीं गा? हाँ जी। अरे कुछ दिन ला बेटी दमांद ह रहि जही, समझ में आ सकथे। हाँ जी। लेकिन बेटी के सास ससुर, कका ससुर, बड़ा ससुर, ये सब मई पिल्ला कोनो रही। हाँ जी। बहू के मइके मा, त समझ में आथे? नहीं आवे भाई। कोनो ल नहीं पोसावे। तब युधिष्ठिर कथे, कइसे करबो भैया? कइसे भाई? भाई मन कथे, कइसे करबो का? हाँ जी। अरे शादी बर बिहाव कर डरेन बेटा के। अब बनतिस तो दुर्योधन जब तक हमला हिस्सा बांटा नहीं दे ना, हाँ जी। तब तक के आखिरी आखिरी समय बचे हमरो मन के। हाँ। अब सिरात गे सबो समय हा बनवास काल मा। हाँ जी। त को जनी दिही नहीं दिही, एला इठक बैठक करके सियान मन बताही। वाह भाई। पर जो समय बांचे तेला बने तो चला या, एक आध महीना के लिए हमन गंगा सागर के मेला जाबो कहिस। हाँ जी। बिरथा जनम गंवाए भजन बिना, माया डोरी मा लपटाए भजन बिना, बिरथा जनम गंवाए भजन बिना, माया डोरी मा लपटाए भजन बिना। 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 बिरथा जनम गंवाए भजन बिना। माया डोरी मा लपटाए भजन बिना। बिरथा। पुड़िया। यह संसार कागज कस पुड़िया। यह संसार कागज कस पुड़िया। यह संसार कागज कस पुड़िया। कागज कस पुड़िया हो, कागज जस पुड़िया। कागज कस पुड़िया हो, कागज कस पुड़िया। हवा परे मा उड़ जाए भजन बिना, बिरथा जनम गंवाए भजन बिना। हवा परे मा उड़ जाए भजन बिना, बिरथा जनम गंवाए भजन बिना। माया डोरी मा लपटाए भजन बिना, बिरथा जनम गंवाए भजन बिना। माया डोरी मा लपटाए भजन बिना, बिरथा जनम गंवाए भजन बिना। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की। जय। एकरे सेती कथंव भइया, तैं भजन कर प्यारे, भजन कर। हाँ जी। पांडव जइसन मन देखत हस, बहू आगे, बहू बर कुरिया नइ हे। हाँ जी। त का करिस बिचारा मन? का भाई? एक आध महीना के लिए चल कोनो डहर गंगा सागर के मेला घला गिंजर के आ जबो। हाँ जी। त ये मन तो गंगा सागर जाए बर तैयार हो गे, नवा बहू बेटा मन के सुरक्षा ल कोन करही? कोन करही भाई? त कुंती कथे, बेटा हो, हाँ जी। लेवा तुमन जावा गा, तुंहर आवत ले ना, अरे मोरो कतका दिन के का जिंदगी बचे हे। हाँ जी। अरे नाती बहू के हाथ ले अलवा जलवा जो बनतिस पानी पसिया पी लेतेंव। हाँ जी। अउ इंकरे मया के भरोसा ये दुनिया म मैं हा जी लेतेंव। त दाई के भरोसा म छोड़ के हाँ जी। पांडव मन निकल गे, कथे भइया गंगा सागर के मेला देखे बर जी। वाह भाई। अरे जे दिन अभिमन्यु ला अब पत्नी के साथ में भइया अब मिलना हे जी, वो दिन ला बड़ा सुख के समय बताथे। हाँ जी। जे समय अभिमन्यु पत्नी के पास में गीच ना, त उत्तरा कुमारी हाथ जोड़ के निवेदन करिस। हाँ जी। कहिस कि हे प्राण पिया, तोर हमर मिलन के खुशी म मैं बारे हंव सुंदर मया के दिया। हाँ जी। त आज तोर हमर मिलन के खुशी म तैं मोला का दान करत हस, बता ना कहिस। का भाई? काबर आज के दिन ना पति द्वारा पत्नी ला कुछ दान मिलथे त अच्छा लगथे। हाँ जी। तो तैं मोला का दान करत हस कहिस। अभिमन्यु कथे उत्तरा, हाँ जी। अरे जो तोर समझ में आवय, अभी से ही दाई ददा मन चल दे हे मेला, अउ तहीं हम हवन अब घर में अकेला। तैं किबे तो गर बर सुंदर गजरा लावंव। हाँ जी। का कान बर लावंव बाला, का गर्दन बर लावंव माला, हाँ जी। का पाँव बर लावंव पैजन, का कनिहा बर लावंव करधन, बता। मैं तोला जइसने किबे तइसने सजा दिहां। हाँ जी। अरे तैं किबे ना, मैं सरग ले तारा तोड़ के घला ला दिहां। वाह भाई, वाह, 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 वाह। तो पत्नी के वचन म पति हा का का नहीं सोच लेथे, हाँ जी। है ना? लेकिन समझा के कहिस, देखा जी, नारी के जो कुछ भी मांग हे ना, हाँ जी। तो वो सबो के दरी पूरा होना संभव नहीं है। हाँ भाई। अभिमन्यु कथे, सुन उत्तरा, हाँ जी। तैं हमर मन के पुरखा के रीति रिवाज ला जानत हस के नहीं जानत हस? हमर पुरखा मन सदा दिन वादा ल निभाए हे। हाँ जी। अउ जेला कथे तेला करके भी दिखाए हे। अरे हमरे कुल कर रीति अस भाई सिया रामा, हमरे कुल कर रीति अस भाई सिया रामा। प्राण जाय पर वचन न जाई सिया रामा। प्राण जाय पर वचन न जाई सिया रामा। हाँ, हमन कहि देन करके देखाथन, तैं विश्वास कर। हाँ जी। यहाँ तक के हम प्राण के बाजी भी लगा देथन कहिस। हाँ जी। तैं मांग तो सही। हाँ। तीन वचन हरा के उत्तरा कुमारी कथे, देखो जी। हाँ जी। मैं तोर करा मैं कान के बाला नहीं मंगावंव। हाँ जी। न गर बर माला मंगावंव, न कनिहा बर करधन, न पाँव बर पैजन। वाह भाई। केवल पति पत्नी के मिलन के खुशी म जादा नहीं करंव झगरा। हाँ जी। अउ तैं ला दे मोर बर हीरा कली, मूंगा कली, रूपा कली के गजरा कही। वाह भाई, वाह, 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 वाह। अगा तीन ठन फूल मंगावत हवं स्वामी। मैं तीन ठन फूल मंगावत हवं स्वामी। जल्दी से ला के गजरा बना दे। हाँ जी। अउ हे स्वामी, तैं लान के सुंदर मोला सजा दे। वाह भाई। तभे तोर हमर मिलन संभव होही कहिस। हाँ जी। अभिमन्यु कथे, उत्तरा, हाँ। मैं चंपा, चमेली, मोंगरा, गुलाब, है ना, रात रानी, केकती, केवड़ा, अनेक प्रकार के फूल के नाम सुने हंव। वाह भाई। लेकिन जोन फूल ला तैं कहत हस ना, हाँ जी। वो फूल ला अभी तक से त मैं ककरो फुलवारी में नहीं देखे हंव। नहीं देखे भाई। ए कति मेर होथे बता? हाँ जी। ककरो बारी में होथे, ककरो फुलवारी में होथे, या ककरो कोनो मेर जंगल झाड़ी में होथे। हाँ जी। उत्तरा कुमारी कथे, मैं जानत रहितेंव फेर टोर के आज ले उही गजरा ल नी बना लेतेंव। वाह भाई। हैं? हाँ, तैं हा मोला पूछे तेकर सेती मैं बताए हंव। हाँ जी। तैं, तोर काम लाना अउ मोर काम मंगाना। लाहूं तेला लाहूं का? हाँ जी। अउ नहीं फेर नहीं लाए सकंव का? हाँ जी। अभिमन्यु कथे, भाई, मैं तोला जबान दे डरे हंव, अउ जबान के कारण जान भले जाए, वाह भाई। पर मैं हा तेकर खोज के लिए मैं आजे जाहां कहिस। हाँ जी। आजे जाहां कथस तभी मैं तोर लिए भोजन बनाहां। हाँ जी। अभिमन्यु कथे, देख उत्तरा, जब तक ये फूल नहीं पाहूं ना, तब तक मैं भोजन नहीं करंव कहिस। हाँ जी। हाँ, एकर नाम से ना तोर मिलन के हवय मोला आस। हाँ जी। अउ ये तीन ठन फूल कारण मैं रहि जाहूं उपास कहिस। वाह भाई वाह, वाह। अरे नहीं खावंव रानी, अब नहीं तो खावंव रानी। नहीं खावंव रानी, अब नहीं तो खावंव रानी। मुंह भर भाखा तैं मोला देबे रानी। मुंह भर भाखा तैं मोला देबे रानी। हे रानी, मिल गे तोर हमर मया के पानी। हाँ जी। मैं अभी जात हंव अउ फूल मिलही तभे आहूं, पर जगह ठउर ला नहीं बतावत त तेने अच्छा नहीं लगत हे। हाँ जी। कहाँ होथे तेला बता दे। हाँ भाई। अइसे कर ना, तोर ममा ल मैं सुने हंव संसार में सबसे बड़े विद्वान। हाँ जी। अउ सबसे बड़े ओमन हवय कथे बलवान। वाह भाई। त हो सकय उंकरे करा जाके पहिली मांग कहिस। हाँ जी। तीन लोक के स्वामी कथे अंतर्यामी। हाँ। तैं मोर करा समय पूछत बर्बाद मत करत रह, बल्कि जा तोर ममा के पास अउ जल्दी से वो तीनों फूल ला मांग के जल्दी से ला दे अउ मोला सुंदर गजरा ले सजा दे। वाह भाई। अभिमन्यु कथे, ला उत्तरा, मोर घोड़ा ल दाना खवा, अउ जल्दी से तोरे हाथ में आज ना मोर सुंदर ड्रेस भेस ला घला पहिना दे कहिस। हाँ जी। सुंदर लंबा धोती पहिनाइस भैया, बंगाली के साथ में बाजू में बंद लगाइस, छत्री मन के सब वेशभूषा हे रागी। हाँ जी। कोट पजामा पहिरे भैया अभिमन्यु तैयार हो गे। हाँ जी। अब अइसे दाना खवइस, फिर दोबारा घोड़ा ल कोनो मेर दाना खाए के मौका झन लगय। वाह भाई। उत्तरा कुमारी कथे, रहा जी, रेंगे के पहिली थोकन आरती करन दव कहिस। हाँ जी। सुंदर पैर ला कामा दूध म धोवावत हे। हाँ जी। अउ सुंदर थारी में आरती सजाय हे, आरती ला करत रहय, ओतके बेर पूछत हे आरती करत करत। हाँ जी। जाय बर जात हव स्वामी। वाह भाई वाह। लेकिन के बजे आहा जी? हाँ। सांझ ले आहा का बिहाने आहा का मंझनिये कन आ जाहा? वाह भाई। अभिमन्यु कथे, देख उत्तरा, हाँ जी। अरे जगह ठउर ठिकाना ला पता नहीं मोला। हाँ जी। अउ अतका बेर आ जाहा कहिके कइसे कहां? रायपुर, बलौदा, कलकत्ता, दिल्ली, बॉम्बे कोनो ठउर ला बताते, ततका समय म आना जाना लगथे कि बता देतेंव। हाँ जी। अब तें ओकर जगह ल नहीं बतायस, त आज नहीं बनही त काल आहूं, अउ कल नहीं मिलही त परन दिन पता लगाहूं। हाँ जी। अब परन दिन तक के नहीं मिलही त फेर नरन दिन आहूं, अउ नरन दिन नहीं मिलही त फेर वो पार ला का कथे? का भाई? हैं? त फेर वो पार के आज हे आज ए, कल हे काल ए, अउ परन दिन का होने वाला हे, त उही परलय काल ए। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। वा रे मोर पड़की मैना, चारे दिन हे तोला रहना, राम भजन म मिलही चैना। तैं गा ले हरि नाम, हाय रे मोरे मैना। तैं गा ले हरि नाम, हाय रे मोरे मैना। वा रे मोर पड़की मैना, चार दिन तोला रहना। हरि नाम, हाय रे मोरे मैना। तैं गा ले हरि नाम, हाय रे मोरे मैना। चार दिन के चांदनी हे अउ अंधेरी रात रे। चार दिन चांदनी हे अउ अंधेरी रात हे। हाँ भैया हो, बड़े बड़े विद्वान मन के भी यही कहना है कि सदा दिन एके पन नी रहाय, एके ठन जवानी नी रहाय। चार दिन के चांदनी हे अउ अंधेरी रात रे। चार दिन चांदनी हे अउ अंधेरी रात हे। कर ले भजन हरि के नइ जाय कोनो साथ रे। कर ले भजन हरि के नइ जाय कोनो साथ रे। लगे हवे आना जाना, जिनगी के का ठिकाना। लगे हवे आना जाना, जिनगी के का ठिकाना। राम भजन म मिलही चैना। तैं गा ले हरि नाम, हाय रे मोरे मैना। तैं गा ले हरि नाम, हाय रे मोरे मैना। झन जाबे भैया जादा माया के बाजार मा। झन जाबे भैया जादा माया के बाजार मा। हाँ भैया, ये माया के मेला, अजीब अजीब सौदा इहाँ बेचाथे गा। कोनो कोनो अइसे पति मिलथे भैया, जो नारी के लिए भी जीवन ला घला समर्पण कर जाथे गा। वाह भाई। झन जाबे भैया जादा माया के बाजार मा। झन जाबे भैया जादा माया के बाजार मा। डोंगा खड़े हे तोर बीच मझधार मा। डोंगा खड़े हे तोर बीच मझधार मा। आ जही पूरा पानी, रेला जही जिनगानी। आ जही पूरा पानी, रेला जही जिनगानी। राम भजन म मिलही चैना। तैं गा ले हरि नाम। हाय रे मोर मैना। तैं गा ले हरि नाम। हाय रे मोर मैना। वा रे मोर बड़की मैना, चार दिन तोला रहना। वा रे मोर बड़की मैना, चार दिन तोला रहना। राम भजन म मिलही चैना। तैं गा ले हरि नाम, हाय रे मोर मैना। तैं गा ले हरि नाम, हाय रे मोर मैना। तैं गा ले हरि नाम, हाय रे मोर मैना। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय। नारी से देवता हारी। हाँ जी। राजा दशरथ चक्रवर्ती राजा केंकई के मांग के कारण का हाल होगे, केंकई के मांग पूरा करत मा का हाल होगे। हाँ। वरदान तो दिस, लेकिन वरदान देवत मा राजा के जीव के काल होगे। तो नारी ला सहज मा मिलना भी कठिन हे। हाँ जी। आज उत्तरा कुमारी पूछत हे, अभिमन्यु कहत हे, अरे दूर देश के जाना, कब आहूं तेकर का ठिकाना। हाँ जी। फेर हाँ, जात हंव ना, जभे मिलही तभे मैं आहूं। हाँ जी। अउ जभे मिलही फूल ह तभे खाना खाहूं। वाह भाई। अउ तैं मोला आज आबे, कल आबे, परन दिन आबे कि पूछथस ना। हाँ जी। टाइम नइ बता सकंव उत्तरा। काबर जगह ल जानत रहितेंव, टाइम ल बता देतेंव। हाँ। कि अतका समय लगथे ये घोड़ा म। हाँ जी। त देख, एक ठा चिन्हा बतात हंव तोला कहिस। हाँ जी। मानबे त। हाँ। अई का चिन्हा हो? का चिन्हा हे भाई? त ये दे, पहिली मोर नाम से तैं दिया जला के आरती करत हस ना। हाँ जी। अब ये दिया म तोला तेल डारे ल नी लगे कहिस। वाह भाई। जब तक के ये दिया ह जलही, हाँ जी। तब तक के देख लेबे मोर सांस ह दुनिया म चलही। वाह भाई, वाह, वाह, वाह। अउ दिया ह कोनो बुझा गे। हाँ। तहाँ समझ लेबे मोर जोड़ी फूल खोजत खोजत सिरा गे। हाँ जी। अइसे तेहा जान लेबे अउ मांग के सिंदूर ला मांज लेबे। उत्तरा कुमारी कथे जोड़ी। वाह भाई वाह। अरे ये दिया बाती के घलो का ठिकाना हे। हाँ। अउ कोनो डहर ले हवा बइरी आही तो अपने अपन बुझाना हे। वाह भाई। कोई दूसरा चिन्हा दव भाई। हाँ जी। तभी मन्नू कथे एक काम कर। का भाई? दूसरा चिन्हा के रूप म तोला बतात हंव। हाँ जी। अतका दिन ले मोर गोड़ ला सब पानी म धोवत रहिसे। हाँ। अब आज तेहा खुशी के मारे मोर गोड़ ला तैं दूध म धोए हस। हाँ जी। त ये दूध ला घला सकला करके रखबे। वाह भाई। ये दूध ह जब तक के मोर श्वास चलत रही ना, जिंदगी रही, हाँ जी। तब तक के दूध ह सादा रही कहिस। हाँ। अउ जतका बेर ये दूध होगे लाल, हाँ जी। त समझ ले मोर जोड़ी के होगे कोनो मेर जीव के काल। अइसे तेहा जान के रो लेबे, हाँ जी। अउ पाँव के माहुर ल घला धो लेबे। धो लेबे। अरे उत्तरा कुमारी कथे, हे प्राण पिया, हाँ। अउ तुमन खोजे बर जात हव सुवारी ला, काबर रोवात हव जी? जय हो। आ ये उल्टा सीधा का का मोला चिन्हा बतात हव जी? वाह भाई। अभी मन्नू हा एक ठन तुलसी के बिरवा अंगना म जमाइस। हाँ जी। जगा के कथे उत्तरा, हाँ जी। ए दे, नवा बिरवा मैं लगा के तोला समझात हंव। हाँ जी। एमा एक बार मोर सामने म पानी डाल। हाँ। एकर बाद एमा दुबारा अउ तोला पानी डारे के जरूरत नइ हे। वाह भाई वाह, वाह। ये पेड़ ह देख लेबे, जब तक के मोर श्वासा चलही हरियाही। हाँ जी। अउ जहाँ मोर शरीर ले प्राण ह छूट गे ना, त कतको पानी डारबे तभो ले पेड़ ह मुरझाही। जय हो। अउ जे दिन पेड़ ह मुरझा गे, हाँ। त समझ लेबे मोर जोड़ी ह खोजत खोजत उही डहर सिरा गे। अइसे मन म तैं जान लेबे, अउ ये आँखी के काजर ल घला तैं हा मांज लेबे। वाह भाई वाह। ए दे तीन ठा चिन्हा ल बता दिस, हाँ जी। अउ धड़ाम से घोड़ा म कूद चढ़िस, हाँ जी। अउ चढ़ करके मारिस चाबुक घोड़ा ला। वाह भाई। पवन समाने घोड़ा भागे लागे भैया। ए पांडव घर के घोड़ा हे भैया। सना ना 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 घोड़ा भागे लागे जो भाई। ए हरे भैया पांडव घर के घोड़ा। सरग मा घोड़ा उड़ावे गा भाई, सरग मा घोड़ा उड़ावे गा भाई। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जा जनमेजय कथा ल सुनत सुनत कथे रहा तो महाराज। हाँ जी। मारिस चाबुक, घोड़ा घर ले निकल गे। हाँ। अउ अस धौड़ान दौड़िस कथस, कतेक धूर चल दिस, कतेक धूर ला बतावां राजा, सरग म घोड़ा उड़ा गे कथे। जय हो। इतना रफ्तार गा। हाँ जी। कइसे कइसे कथा सुनाथस महाराज, में तो हमर डहार के घोड़ा मन सड़क म नइ रेंगे ल धरय। हाँ भाई। त काकर घर के घोड़ा वा सरग म उड़ावत हे? हाँ जी। तो बताइस ओला राजा, ओ धर्मात्मा पांडव घर के घोड़ा। हाँ जी। धर्म के दाना खाथे, अउ पुण्य के हवा लगे तो सरग म घला उड़ाथे। उड़ाथे। उही घोड़ा मन ला आज कलयुग म उड़न पखेरू घोड़ा कथे। हाँ जी। तो पावर के घोड़ा हे राजा। हाँ जी। हाँ, अउ पापी घर के घोड़ा पाप के दाना खाथे, हाँ जी। त वो तो सड़क म घला रेंगे बर ढेरियाथे। वाह भाई वाह। वो धर्मी घर के घोड़ा हे, हाँ जी। जो सरग म उड़ावत। चलते चलते भैया अभिमन्यु निकल गे द्वारिकापुरी, कहाँ अपन ममा के देश। हाँ जी। त भगवान कृष्ण के देश हा लकठा म त नइ हे ददा हो। नइ हे भाई। जात ले ओला सोवा पर गे कथे गो। हाँ जी। हाँ, जल्दी से आना हे अउ रूठे हे सुवारी तेला मनाना हे। हाँ जी। द्वारकापुरी के जात ले बपरा ल सोवा पर गे। हाँ जी। अपन आहे फूल खोजत लकर धकर, अब मामी ममा गाँव म गिस त नाक बाजत हे घटर घटर। वाह भाई वाह, वाह, वाह। अब घोड़ा बिचारा जाग तहाँ ले दुआरी म खड़ा हो गे गा। हाँ जी। अब कइसे करबो भाई? कइसे करबो भाई? अभी मन्नू कथे रे भइया। हाँ जी। अरे ओतका दूर ले उड़ावत आय हस। वाह भाई। अउ दुआरी म आके तैं काबर थकियाय हस रे भाई? हाँ जी। अरे एकेच कनी अउ थोकन उड़ा दे। हाँ जी। ए मेर खड़े हस त मोला अंगना म पहुंचा दे। वाह भाई। फिर घोड़ा धड़ाम से उड़िस। हाँ। अंगना म जाके उतरी गे भइया। गा उतरी गे भइया, गा उतरी गे भाई। अब घोड़ा जाके भगवान कृष्ण के आंगन म खड़ा हो गे। चारों मुड़ा ला देखय। सबो दरवाजा गा बंद पड़े भइया, गा मोर बंद पड़े भइया, गा मोर बंद पड़े भाई। तो भगवान कृष्ण कन्हैया के घर म 16,108 झन रानी। वाह भाई। अउ सोवा परे रात के सगा हे, कोन दिही पानी बता? हाँ। सबो दरवाजा बंद पड़े। हाँ जी। अभी मन्नू कथे, ले ना, कइसे करंव? अब एकर घर बइठ कहइया घला नइ हे। नइ हे भाई। त बिन आदर के पहुना बिन मया के जाय, अउ मुंह मोड़ के परोसे तेला कुकुर बरोबर खाय। जय हो। त मैं वइसना सकत नो। नो हंव भाई। बइठ कहइया नइ हे, तेकर घर में बइठंव घला नहीं। अच्छा। हव। हमन तान गा, ककरो घर जाथन, अब बने बने खोरसी लगे देखथन, तहाँ बइठ कहइया नइ हे, तभो लक्स रंग ले बइठ जाथन। हाँ जी। हैं? ओमा सम्मान उम्मान नइ हे। नइ हे भाई। हाँ, न मान नइ, न इज्जत नइ हे। हाँ जी। बइठ कहइया नइ हे, बिन मतलब के बइठना नइ हे। वाह भाई। अभी मन्नू कथे रे घोड़ा, तें ये कोटना मेर बंधाय रह, ददा खड़े रह। हाँ जी। अब मैं कतेक बेर ले खड़े रइहां? हाँ जी। त पिलहर के अइसे, धारन के अइसे सहारा लेके। हाँ जी। घर घर म पहिली चौखरी अंगना रहय ना। हाँ। त ओमा सुंदर सुंदर धारन लगे रहय। ओइसने मेर लपट के खड़ा हो गे अभिमन्यु। हाँ जी। अभी नइ उठही त बाद में तो उठही कोनो। अब सही में अभिमन्यु के नींद ह परे ल धर लिस। हाँ जी। घोड़ा का समझत हे? का भाई? घोड़ा कथे, "अरे परबुधिया, हाँ जी। तैं दूर देश म आय हस। हाँ। अउ असने परदेस म जाके नींद भर सोबे, हाँ जी। त इही डहार के होबे न उही डहार के होबे।" वाह भाई, वाह, वाह, वाह। त घोड़ा मन ओ जमाना के बड़ा चलाक रहय। हाँ जी। कि कोनो मेर स्वामी ल लेके अइसना अलकरहा जगह म नइ फंसावय। हाँ जी। अउ स्वामी के सुतई ल नइ भावय। हाँ। त घोड़ा ह अपन गोड़ ल कचारय गा। हाँ जी। हाँ, कम से कम जागत तो रहय आवाज म के। हाँ जी। घोड़ा ह गोड़ ल कचारय। हाँ। त खटर खटर बाजय। रुखमनी बिचारी के नींद ह अकस्मात खुल गे। हाँ जी। अई, ये का ठन गइया मन ढिला थोड़े गे दई। देख भाई। काबर एमन जात के गुवालिन ए, एकर घर गरवा के कमी नइ रहिसे। हाँ। अउ लइकोरी गाय कोनो ढिलाही, तहाँ लइका ल मन भर के पियाही। वाह भाई। आय तहाँ भाई जेल गोरस ल जादा पी दिही त लइका का जीही दई। हाँ जी। त ओमन सुरता रखय बिचारी मन। लकर धकर रुखमनी उठिस, काय बात हे दई कहिके। हाँ जी। देखिस तो चारों मुड़ा कपाट ह चमचम ले जड़े। हाँ जी। कोठा डोला के सबो कपाट जड़े हे। हाँ जी। लेकिन काकर घोड़ा दई अंगना मा खड़े। वाह भाई वाह। अरे हमरो समझ मा, हमरो समझ मा ये नइ आवय भइया, ये नइ आवय भाई। हमरो समझ मा, हमरो समझ मा ये नइ आवय भइया, ये नइ आवय भाई। हमरो समझ मा, हमरो समझ मा ये नइ आवय भइया, ये नइ आवय भाई। कस रागी। हाँ जी। सोवा परे रात के। हाँ। अंगना मा खटर खटर बाजही। हाँ जी। त घर के पत्नी मन पहिली जागथे बिचारी मन। हाँ भाई। का ए दई, का बात हे कहिके उठिस ओ हा। हाँ जी। उठिस त घोड़ा ल देख के डर्रा गे ओ। अच्छा। चारों मुड़ा चमचम ले कपाट जड़े हे। हाँ जी। ये काकर घोड़ा दई, कति डहार ले आके अंगना म खड़े हे? कोन जनी भाई? त अकस्मात तीर म जाए के हिम्मत करही? नहीं भाई। ककरो हिम्मत नहीं होवय। हाँ जी। हव। वो चिल्ला डरिस जोर से डर के मारे। हाँ। कथे, "ये मोहन, ये मोहन, आ तो एक ठन काकर घोड़ा आके खुसर गे घर भीतर।" हाँ जी। दू चार लौड़ी दोहन कहे। जय हो। भगवान कृष्ण रुक्मणी के आवाज ल सुनिस ना, हाँ जी। तो बंसी वाला ओकर घर कोई लाठी डंडा नहीं रहिसे। वाह भाई। भगवान कृष्ण आप ल बरदिहा ए, चरवाहा ए। हाँ जी। फेर एको घांव लाठी डंडा धर के बरदी चराय ल नहीं जावय। हाँ जी। वो तो भैया हाथ में बंसी ल बजावय। हाँ जी। अउ बंसी बजा बजा के दुनिया के सब धेनु मन ला चरावय। वाह भाई वाह, वाह। पर आजकल ओसना बरदिहा कहाँ पहा भैया हो? हाँ जी। वो जमाना निकल गे गा। आज तो चरवाहा बिना धेनु मन घला ललावत हे। हाँ जी। अउ आजकल के चरवाहा मन छेरी भर ला चरावत हे। अगा बरदी चरइया नहीं गा मिले भाई। अगा बरदी चरइया नहीं गा मिले भाई। हाँ भैया, अब नहीं मिले गा कृष्ण कन्हैया जइसे ग्वाल। हाँ जी। बरदी चराने वाले गोपाल। वाह भाई। अगा का कहिके मैं मनावां गा। आई गा भाई। भैया का कहिके मैं मनावां गा। आई गा भाई। भैया का कहिके मैं मनावां गा, आई गा भाई। भैया का कहिके मैं मनावां गा, आई गा भाई। अरे का कहिके मनाबो? अउ कब वो कन्हैया ला, भगवान ला कहाँ पाबो जी? तो स्वयं कर भैया। हाँ जी। हाँ। गौ माता के केवल जय बोलाय भर से ओकर पेट ह नहीं भरे। नहीं भरे भाई। आजकल के कथाकार केवल गौ माता की जय, ओकर जय, लेकिन अब चरवाहा मन कहाँ गए दादा? जय बोलाय भर से कोनो गैया के पेट भरही गा? नहीं भरे भाई। भगवान कन्हैया के जब बंसी बाजय ना, तो धेनु मन घला लहुट लहुट के देखय एक चरवाहा ला। हाँ जी। अउ मन भर के चारा पावय रागी। आजकल तो अब चरागन भी सिरा गे हे। भगवान कन्हैया तो बहुत दूर निकल गे हे। राजा जनमेजय पूछिस महाराज। वाह भाई। सही म घर घर म गौपाल होना चाही। हाँ। अउ गौ माता के सेवा बिना धरती घला बंजर हो जाही। वाह भाई। धरती घला बंजर हो जाही। हाँ जी। पर अब के कथा मा का सुनत हव आप मन? का भाई? भगवान कृष्ण उठिस बंसी ल धर के। हाँ जी। देखिस त कथे, आहा, ए घोड़ा हा मारे पीटे ठठाए के घोड़ा नो हे वो। नो हे भाई। हाँ, ए घोड़ा चारों मुड़ा चमचम ले कपाट जड़े हे। हाँ जी। फिर भी अंगना म कइसे खड़े? त हो ना हो कोई धर्मात्मा घर के घोड़ा ए कहिस। ए कोई धर्मात्मा घर के घोड़ा ए, जो धर्म के दाना खाए से पुण्य के हवा लगथे, आकाश में उड़ाथे। अउ अइसन घोड़ा काकर घर पलथे भाई? काकर भाई? त धरती में सबले बड़े कोन रहिस? धर्मात्मा। हाँ जी। त वो जमाना में धर्मराज के सिवा अउ धरती में कोनो नहीं रहिस धर्मात्मा। वाह भाई वाह, वाह। ये तो ओकरे घर कस घोड़ा लागत। हाँ जी। आई समझ गेंव कन्हैया। हाँ भाई। समझ गेंव। काबर इही घोड़ा म लगथे, एकाध घांव अर्जुन भैया घला चढ़ के आवय। हाँ जी। अउ इही मेर घोड़ा खड़ा होके कोटना के दाना ल खावय। वाह भाई वाह, वाह। त ये घोड़ा हा हमर घर आए आके हो गे हे टकरहा। हाँ। अउ ओती खाए बर नइ पाइस होही त घोड़ा हो गे हे अफरहा का। जय हो। दाना खाए के लालच म थोड़े उतर गे हमरे घर। हाँ भाई। भगवान कृष्ण कथे रुक्मणी, हाँ जी। ये बिना लाए बिना ये घोड़ा नहीं आवय। हाँ जी। कोई ना कोई एला लाए। हाँ। त कोन लाए होही, देखिस आजू बाजू ला। हाँ जी। देखिस त खंभा में एक झन मनखे चटके खड़े हे गा। वाह अउ भाई। नींद ह परे ओकर। हाँ जी। जाके भगवान कृष्ण कथे, ये तो भांचा कस लागथे वो। हाँ जी। त रात बिकाल के भांचा कइसे आही हमर घर? हाँ जी। त का करबे, एकर दुख ला हमर बहिनी घला रोवत, हमू मन ला रोए ल लागही। वाह भाई। लान एक आध लोटा पानी एकर गोड़ ला धोए ल लागही गे। हाँ जी। नींद ह परे हे त गोड़ धोए म नींद नइ खुले। हाँ जी। एकर माथा म ठोके ल लगही गे। वाह भाई, वाह, वाह। का करे, माता रुक्मणी लोटा भर पानी लेइस रागी। वाह भाई। अरे लोटा भर के पानी के स्वागत ले जी। हाँ। अभिमन्यु ल सुंदर जगावत हे। अउ आ न भांचा, रात बिकाल के कइसे आए हस? अब बइठ न कहिके ओला सुंदर मनावत हे। वाह भाई। भांचा। हाँ जी। अतेक रात के कइसे आए हस ददा? कइसे भाई? अतेक रात बिकाल के तें कइसे आए हस का? हाँ जी। तोला रात बिकाल के दाई ह भेजे कहीं दवा पानी बर? वाह भाई। दादी भेजे हे कि पिता भेजे हे कि कका मन भेजे? त बतइस, न दादी भेजे हे, न दादा भेजे हे, न दाई ह। हाँ जी। भेजे हे रात बिकाल के मोर बाई ह कहिस। वाह भाई, वाह, वाह, वाह। एदे अभी अभी भांचा के मड़वा झरिस हे, सगा मान के आए हन। हाँ जी। अउ कउखन भांचा ह दुल्हिन के मया म मोका गे। हाँ जी। दाई ददा मन तियारतिस त सोवा परे रात के कहाँ जहाँ कतिस। हाँ। अउ भांची तियारिस त हद रात बिकाल के आगे। वाह भाई, वाह, वाह, वाह। होथे, का करबे, नारी के मया म पुरुष कमजोर पड़ जाथे कभी कभी। हाँ जी। अउ दाई ददा के सेवा नइ करे त नइ करे, लेकिन पत्नी के आदेश के पालन करथे। हाँ जी। ए रात बिकाल के आहे तेकर मतलब एला का मोहनी अइसे डार दिस होही। हाँ जी। कि सोवा परे रात के इहाँ आए के जरूरत पड़िस। हाँ भाई। त कहीं मंगाए भांचा? हाँ मामी, कुछ मंगाए हे तभे त आए हंव वो। हाँ। आई त हमन तो टिकावन म जतका बनिस ददा, आई धरम टिकावन म जतका बनिस ततका दे डरे हन। हाँ जी। अउ का खंगे तेला भांचा बहू मंगइस तोर करा? त वो कथे, मामी, खंगे हे तभे त मंगाए हे वो। त देबो किहत मांगिहां मैं। वो दे हव टिकावन म तेला तुंहर मन से दे हव। हाँ जी। लेकिन ए दरी ना, मांगबो तेला दिहा झन नहीं तेला बतावा। वाह भाई। भगवान कृष्ण कथे, देख भांचा। हाँ जी। तैं अतेक रात बिकाल के आए हस, अउ का मांगबे तेला हमन कइसे देबो किदन गा? बिन जाने परिणाम किसी कारज को बनाना ना चाहिए। हाँ जी। अब अपना करना भरना, दूजे को दोष लगाना ना चाहिए। भाई, तैं का मांग देबे? हाँ जी। रुक्मणी कथे, देख, लइका जाते बपरा रात बिकाल के आए हे। हाँ जी। ले भांचा बता, तोर ममा नइ दिही ना, त खोज के मैं दिहां कहिस बिचारी। हाँ जी। खोज के मैं दिहां। हाँ। तीन वचन हरा लिस। अब तीन वचन हरा के का कथे? का भाई? अरे मामी के वचन होय चाहे ममा के वचन। हाँ जी। तीन वचन जब हारिस ना, तब कथे, मामी, मैं फूल लेगे बर आए हंव। हाँ। आई, तब भांचा बिहिनिया कन फुलवारी के दरवाजा ल तिही ह खोल लेबे। हाँ जी। अउ जतका तोर मन लागही ततका, हमर घर तो बड़े बड़े फुलवारी। हाँ भाई। जतका तोर मन आही ततका जोर के लेग जबे। वाह भाई। चंपा फूल मंगाए, चमेली मंगाए, मोंगरा मंगाए, गुलाब मंगाए। हाँ जी। अभिमन्यु कथे, अइसन फूल नइ वो लेगंव मामी, मैं नइ वो लेगंव मामी, मैं नइ वो लेगंव मामी। अइसना फूल नइ मंगाए मामी, अइसना फूल तो सबो के बारी बेला म होथे। हीरा कली मूंगा मोती वो चाही मामी, मोला मोती वो चाही मामी, मोला मोती वो चाही मामी। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। यहाँ एक पत्नी के आशा पूरा करे खातिर बर हाँ जी। अभिमन्यु अपन जीवन ला तमाशा बना ले। वाह भाई, वाह, वाह, वाह। मामी ममा घर सोवा परे रात के जाके मांगत हे। हाँ जी। मोला चंपा चमेली मोंगरा गुलाब अइसना फूल नइ चाहिए, अइसना त हमरो डहार होथे। अच्छा। त का फूल नइ होवय भांचा? का फूल हे भाई? त हमर देश म खीरा कली, मूंगा कली अउ रूपा कली। हाँ जी। मोला तीने ठा फूला मंगाई वो देना मामी। अइसना फूल तो हमरो डहर नइ सुने हंव ददा। हाँ जी। मैं तो अइसना नाम ला तोरे मुँह ले पहिली सुनत हंव। वाह भाई। मैं हा कहाँ ले फूल मंगावंव हो? मैं हा कहाँ ले फूल मंगावंव हो? ए तहाँ ले रुक्मणी भगवान कृष्ण डहर ला देखत। हाँ जी। भगवान कृष्ण कथे, "ले न वो।" ओकरे सेती मैं पहिली केहेंव कि बिन जाने परिणाम किसी कारज को बनाना ना चाहिए। हाँ जी। बिना सोचे विचारे, बिन विचारे जो करे सो पाछे पछताए। हाँ जी। अब कहत हवस, हवय तोर मइके के फुलवारी म मांगत तइसने फूल। हाई, ए तो का हीरा कली, मूंगा कली, रूपा कली, अउ उही ल खोजत परबुधिया भांचा ह गली गली। वाह भाई। हैं? हमर डहर तो अइसना पेड़ नइ लगाएन ददा। नइ हे भाई। त दिहां त कहे हस मामी। हाँ जी। भगवान कृष्ण ला हाथ जोर के कथे, मोहन। वाह भाई वाह। हम तो तोर अतेक जादा घूमे फिरे नइ अन कन्हैया। हाँ। अउ तोला तीन लोक के मालिक के कथे महाराज। हाँ, तीन लोक के जगत के स्वामी। हाँ जी। अउ तोला कथे अंतर्यामी। वाह भाई। अउ मोला कहाथे ला मामी। हाँ जी। तब मैं कहाँ लावंव, तें हरच अंतर्यामी। हाँ जी। अब कोनो मेर होही त दे दा, नहीं देवा दा बपरा ला। हाँ जी। रात बिकाल के आहे, अउ सुवारी चेता हे एकर। हाँ जी। जभे तैं ये फूल ल धर के आबे, तभे घर में आबे के हे। हाँ जी। त ये बिचारा ह एती के होवत न ओती के। वाह भाई। रद्दा के ना बाट के, घर के ना घाट के। घाट के। हैं? कइसे करही बपरा? हाँ जी। मामी बिचारी मया के मारे कलपत। भगवान कृष्ण कथे, "देख भांचा, हाँ जी। तैं खोजत हस तेनो फूल के पाँव परंव, अउ तोरो पाँव परंव।" वाह भाई। अब भाई, मैं कहत हंव तोला, कलेचुप घर जा। हाँ जी। अउ कहीं फूल मंगाए होही, तैं मोटरा भर जोर के ले जा, लेकिन ये फूल ह तोला, अरे नहीं मिले भैया, कहूँ नहीं तो मिले भैया। नहीं मिले भैया, कहूँ नहीं तो मिले भाई। कहूँ जगह मा तोला नहीं तो मिले भैया। कहूँ जगह मा तोला नहीं तो मिले भाई। तैं कलेचुप घर जा। हाँ जी। अभिमन्यु कथे, देख ममा, आज मैं संकट में हंव। दाई ददा करा एक बार जबान करके निकल जाबे ना, हाँ जी। दे चीज ला लावत हंव कहिके, नहीं मिलही त हाथ जोर के खड़ा हो जा, दाई ददा मन तोर अपराध ला क्षमा कर दिही। हाँ जी। कर दिही नहीं? नहीं मिलिस पिताजी, खोजे हंव अब्बड़, कइसे करबे बेटा? नहीं मिलिस त कइसे करबो गा? अइसे दाई ददा मन मान जही, लेकिन सुवारी ल अगर जबान दे रहे त। भगवान कृष्ण के गोठ ल सुन के ना अभिमन्यु कथे, हाँ जी। ममा, मैं का घर जाहूं? दाई ददा करा एक बार हाथ ल जोर के खड़ा हो जाबे ना, क्षमा कर देथे। हाँ जी। नहीं मिलिस त कइसे करबे बेटा कहिके। लेकिन सुवारी नवा गवन के दुल्हिन रिसाय हे। हाँ जी। हैं? अउ जभे ये फूल ल लाबे तभे मोर पास में आबे के। हाँ जी। न मैं घर के होवत हंव, न घाट के, कइसे करंव ममा बता ना। हाँ जी। या तो दे दे, नहीं देवा दे। तैं नहीं जाबे त मोला रद्दा बता दे, मैं जाहूं, दे मेर होथे भांचा कहिबे त। हाँ जी। मैं वइसना अंधे के संधे ककरो लइका ल आने ताने रद्दा म नहीं भेजंव जी। वाह भाई, वाह, वाह। जानत बिचारा कतका मेहनत करके हम तोला ये दुनिया म लाए हन। हाँ जी। तैं मोर बहिनी सुभद्रा के एके झन एकलौता बेटा। कतका दिन ले बिचारी मंदिर म कोरी कोरी नरियर चढ़इस। हाँ जी। लेकिन एको झन देवता मन तोर बेटा होही कि कोनो नहीं बतइस बिचारी। वाह भाई वाह। अरे आखिरी म वो हमर करा आके रोइस। अरे दुनिया भर तैं बंसी ला बजाथस गा। जय हो। अउ सबके बिगड़े बिगड़े ल घला बनाथस भइया। तोला बने लागत गा? के साल होगे मोला ससुरार गे, के साल होगे मोला ससुरार जाए, अउ अभी तक ले मोर ले पाछू पाछू गिन हे तिकर कोरा म होगे मुन्नी मुन्ना। हाँ जी। अउ तोर बहिनी के कोरा हवय अभी ले सुन्ना। मैं तो नोनी बाबू बिना रोवत हवं भइया। मैं तो नोनी बाबू बिना रोवत हवं भइया। बने लागत हे गा चिंता फिकर मा तोर बहिनी लोग लइका बर दिन रात जागत हे। हाँ जी। त मैं आके तोर दुवारी म रोवत हंव, तोला बने लागत हे? भगवान कृष्ण कथे सुभद्रा। हाँ जी। ये करम के लिखा तो ककरो टारे ले टरे नहीं, नोनी बाबू हर तो ककरो पेड़ मा फरे नहीं। वाह भाई वाह, वाह। एकाध ठन ला टोर के तोर घर लेगी देतेंव। हाँ जी। हैं? त लगथे तोर हस्त रेखा ले संतान रेखा मिटा गे होही। हाँ जी। वो दुनिया के देने वाले दाता तोला दे बर भुला गे होही। वाह भाई वाह, वाह, वाह। तो भुगतो रे नर करम व्यवहारा, अउ हरि को दोष मत दिहो गंवारा। हाँ जी। हमन भले देवी देवता मन ला रात दिन दोष लगाथन ना। हाँ जी। रात दिन नरियर फोरेंव दई, अगरबत्ती जलाएंव वो, लेकिन इच्छा अनुसार वरदान नहीं पाएंव वो कहिके। त तोर बर कोनो भगवाने रिसा गे होही, तेल मैं का करहूं सुभद्रा? भगवान कृष्ण तभो ल कथे जाहूं वो। जे ठउर म तुमन नी जाय सकव ना, उहां मैं जाहूं। हाँ जी। अउ तोर कारण देख लेबे, तोर कोख म निये लोग लइका, तभो ल मैं तोर बर ककरो लइका ल मांग के लाहूं कहि। वाह भाई वाह, वाह, वाह। अरे श्याम सुखदाई, मोरे हलधर के भाई गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। श्याम सुखदाई, मोर हलधर के भाई गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। कलजुग केवल नाम आधार हो, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। एकरे सेती कथे भैया हो, नाम ही सार हे, ककरो ऊपर आशा करना बेकार हे। नोनी बाबू ल कोनो नी दय मंगनी मा, पर भगवान कृष्ण मांग के ला दिहंव कहाथे। सुमर सुमर नर उतरय पार गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। ऐ श्याम सुखदाई, मोरे हलधर के भाई गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना, नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय गा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय।